चिनारी आपको बाबू बाप रे का देख लेनी हो दिन नहारे मामला तो माई के बता खो दो ए छिनारी तोर माई के भूत पकड़ लेलस। अरे सुता तला सपना देखो तला छिनारो हां हो हम डरा गइनी हैं मामा भूत भाग कट भूत बा का भूत बा रे दिन भर सपना देखा ताड़ी बउआ ताड़ी तू तोर लाई कहां रे रानी अरे बहंगा के जमनाल की तारा सब हम बियाह क के पछता गन तू पछता तोड़ के हम पछता तनी तारा से बियाह क के हम पछता तनी रे हिपिया अस छीलब ना कोई बरवा ऐसे करे लायक ना रही हिपिया मनौती मन ले बनी तू छिल लेबू हमारे के पावे के बा का करे के बा हिपिया में हां हिपिया में मनौती धइले बनी ये तो कोटी का के मनौती बेबाला का के मामल दे रांगनी भूत बा कैसे डरा गेल हो कैसे ए करता त हे हां करता बिलार होई बिला ना हो टीक में बा टिकाई बा तो बम बिलार से तोरा भेंट हो गइल असली के भूत बा अरे असली के भूत ना होला रे मामल दे नानी घर में ना सोता अरे भूत ना होला रे जो हमरा के चला पाए हो पंचाली बाबा भीरी पंचाली बाबा भी हो हमरा के कदननी में हमके मंत्र जंतर चाहिता हम बाबा बस के ना जानी ना हम ना जाइल चाह बुझियो हम ना जाइब सीधे डरांगनी काटता धलेला सब का धलेला तोरा मिर्गी धइले बा का रे ये सही करता बाबा अच्छा सही करता हम जन की तोरा पर चढ़ गइल चल हो जाब चल चल लागत कि तोरा आगे चल अरे चल हेने चल का रे रंग बदलत आसमान के भूत घर के बास हो गइल बा अरे बारिश होखे वाला बा ये सब का अरे तू जोरे चेक कर अच्छा नहीं खेले ना कहां बा रे कुछ नहीं खे आवा तो बड़ा से करा में काटा तोरा से बैक ओकरा दरा मुद्देनी ए ओसरी के भूत अरे हम का करी तू क्या तर माई के सौतान तो पापा पतैले बा बहिन के ओकर माई के आसारो बसारो या में अंगुरी छिनरा चिन के है रे रामकलिया तेरा बछिनरी हां तू ही का कर बड़ मुंह हो अपन थूक दे मुंह पर चाटे लगबा अपन माई से पूछ हां जाके हमर कमानी कलर में रे बाबू हम करू वो पूरा गेहूं चाउर खोल के 2 रुपए का डोली पर लक्ष्मणवा का दुकान पर बेचत या पूछ हमर दुआरी पर केवाड़ी ने के तो कुछ क दी हो भर सब दिन भर देखा तनी के कभी लॉलीपॉप लेके आवतिया तो कभी डेयरी मिल्क लेके आवतिया न रे इकर चोरी के ना के कर चिंतो रही की अबे थोड़े घर बा
भूत हई रमकलिया ओए अरे गोरा रही तो इनका घर चोरी काहे करताड़ी बता तो फिर हई चल तोर कपार फाड़ दे भातारा के बोला के एकर माई के काच अरे पोतरी के ढुड़ुकिया में गोब के आ कह ना हमरा गन्ना के ना हमारा ढोरी के रस तो हर गन्ना में ये जान बताओ ना सही सही जाता कि ना अरे मन बाकी ना हो धन बाकी ना हो अरे बोल हई मल टन टन बाकी ना हो लेके बारूद बा एकरे डिमांड बा गिलास में उछल दी का तोहरा गहिरे ढोरी में बियर डाल दी का तोहरा डालम डाल बियर ना डाल दारू डाल कोई में लगू है करे बाकी तो निक लागो तो हम खिस में नहीं खी हां तू ठीक लगा ए नती उ दोगला उ मुकेशवा भणुआ रे दोगला पागल से बियाह कर हमर घर घुसे खातिर डांगनी फांग कुजतिया करे नती के बेटा न रे समझा तो न तो और से करमाई के रेलवाई में ना ओइ जरा जी निहुरत हो जा हमू जहां तो एकरा के घर में लेके जो हम रसरी की व्यवस्था करती रेल जिल रुक डांटा लेके आवत उल्टा चोर कोतवाल को डांटे बाप रे बाप आज तो जातन हेकरा से ऐसन रूप बनाई ना कि छरा दी हम घर में छरा दी जा तो पागल ये तनी सही पागल मोर लोग केने गले का बोले अरे मां हमर ओठो फुला देलो रे दादा चुमा ले ले बा अरे ना रे तू चुमा ले ले मारे भोसरी के हम चल गइल हई तो का संग लपट से हो गइल हवा अरे ना रे हमरा के बड़ी मार मर ले या कब झूठ माय बड़ी मार तो उठा चुपाई हो ओट कटावल होता